क्या बात है, क्या बात है। ए शिक्षक के मरे के बात करिस शुरुआत में। हाँ, हाँ। एक रचना मैं मृत्यु के ऊपर। हाँ। स्वागत। दुनिया में हर इंसान ला अइसे लगथे वो बहुत महत्वपूर्ण आदमी है, और जब वो नहीं रही तो दुनिया काम अटक जाही। हाँ। सब आदमी भरम में जियत हे। हाँ, हाँ। एक रचना मैं चाहत हूँ, थोड़े से ताली बजा दे। हाँ, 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 थोड़े से नहीं, खूब तालियां भाई। एक दिन रात के मैं मर गे हें। हाँ। कोष्टक में, सपना में। अच्छा। एक दिन रात के मैं मर गे हें, जैसे सब डरथे उसने डर गे हें। डर गे हें। देखें त दरवाजा में यमराज खड़े रहे। हाँ। देखें त दरवाजा में यमराज खड़े रहे, मस्त अपन भैंसा ऊपर चढ़े रहे। हाँ। अउ मोला आवाज लगात रहे, हाँ। जल्दी आ यार, मोला अब्बड़ काम हे, हाँ। मोर लिस्ट में अभी अउ कई झी के नाम हे। कई झी के नाम हे। वाह। जल्दी आ यार, अब्बड़ काम हे, मोर लिस्ट में अभी अउ कई झी के नाम हे। मैं कहें, काकर काकर नाम हे बता, दू चार झी के गिना। हाँ। त कहिस, रायपुर से जयप्रकाश त्रिपाठी, हाँ। भिलाई से गजराज महंत। हाँ। खैर, एमन ला बैक डेट पे ले जहाँ कल, हाँ। फिलहाल तैं चल। तैं चल। हाँ, हाल तैं फिलहाल तैं चल। मैं कहें, यमराज, हाँ। थोड़े मोला देखन दे, मोर मरे के बाद घर में का होवत हे। हाँ। कोन कतका दुखी हे, कोन कतका रोवत हे। हाँ। यमराज कहिस, अरे मत देख यार, इहाँ कोई दुखी नहीं होय, ए कलयुग हे, इहाँ कोई नहीं रोय। हाँ। मैं कहें, अरे चुप यार, ते जानत नहीं हस, मोर कतका बड़े इमेज हे, मोर जबरदस्त क्रेज हे। अच्छा। हाँ। मोर मरे ले पड़ गे होही किल्ली, रायपुर हो चाहे दिल्ली। दिल्ली। हाँ, हाँ। यमराज कहिस, देख ले। देखें त कोई नहीं रोवत रहे। हाँ। वाह। देखें त कोई नहीं रोवत रहे, भाई बंधु कंबल ओढ़ के सोवत रहे। अच्छा। मोर पत्नी अनुकंपा नियुक्ति के फारम ल भरत रहे। मोर पत्नी अनुकंपा नियुक्ति के फारम ल भरत रहे। वाह। मोर लइका ह कविता कहानी रद्दी के बोरा म भरत रहे। भरत रहे। हाँ। मोर हदरहा दोस्त मन मोर मरे के बाद खाए पिए के बहाना खोजत रहे। अच्छा। अउ एकर तेरही ल बफे सिस्टम करबो करके सोचत रहे। बढ़िया। मोर मरे के बाद मोर हदरहा दोस्त मन खाए पिए के बहाना खोजत रहे, हाँ। एकर तेरही ल बफे सिस्टम करबो करके सोचत रहे। हाँ। मोर मरे ले ज्यादा प्रॉब्लम मोर अर्थी उठाए के आ गे, हाँ। अउ मोर वजन ल देखिस त पारा पड़ोस के मन लुका गे। लुका गे। सरपंच सलाह दिस, हाँ। जेसीबी बुला के एकर लाश ल मरे कुकुर सही खिंचवा दे। खिंचवा देथन। सरपंच सलाह दिस, जेसीबी बुला के एकर लाश ल मरे कुकुर सही खिंचवा देवा। हाँ। मितान कहत हे, बढ़ई ल बुला के कुटी कुटी कटवा देवा। कटवा देवा। डोकरी दाई कहत हे, घुरवा में गड़ा देवा। हाँ। डोकरा बाबा कहत हे, कोला में जला देवा। हाँ। मैं अपन लाश के दुर्गति ल देख शर्मिंदा हो गे, हाँ। झकनका के उठें खटिया में फेर जिंदा हो गे। जिंदा हो गे। खटिया में फेर वाह, वाह, वाह।